वकील धोरै जाके न्यू बोल्या जी, जै किसे का पाळ्या कुत्ता, पालतू कुत्ता किसे का दूध पी जाए तो इसका के इलाज है? अक भाई कुत्ता है ना, उसके रुपये देने चाहिए। कानून कह है, अक जो कुत्ता नै पाल रहा हो, उस हलवाई के रुपये देगा। बोल्या जी, मेरा 2 किलो दूध पी गया कुत्ता। बोल्या किसका था? बोल्या आपका। हलवाई न्यू बोल्या, कोई बात नहीं, 2 किलो दूध के कै रुपये होगे? बोल्या जी, 150 रुपये। न्यू बोल्या, एक वकील पै सलाह लेण की फीस 500 होवै, 150 काट के 350। जी, जी। और एक किल्ला घणा करड़ा रह गया वहां का, न्यू बाल मुड़ रही, पर हवा चालने का थी, बाल टूट गया। इतना करड़ा किल्ला रहा। बोले सची, तो इसमें कटवाए थे। और प्यारा माणस धोरै गया, जाके बोला, भाई, एक किल्ला घणा करड़ा रह गया वहां का, पर वो काटना है। हाँ। मैं बोला, काट के दूंगा, पर 4000 रुपये लूंगा भाई, काट दूंगा तेरे किल्ले में। तो बोला, भाई, 4000 रुपये ले लिए तू, किल्ला काट दे के वहां रहो। तो बोला, 200 रुपये पहले लूंगा। हैं? काट के 200 का बोला, पकड़ा दिए। बोला, ले भाई, 200। अब तक का काट दिए। वो तो घाल के 200 में। फिर चला बुद्धि विकास केंद्र की तरफ। बाल को सुने गीता की सदा। ओ इत्थे लाल रंग का तै और उसके बराबर के पीला रंग। टेका। उड़ै जा पहुंचे। तो बोला, बस पैसे ही दे दे। आर पार करनी है। और पैसे ही लेके उकड़ू बैठ के सारी पी और गैल बीड़ी पीवै 22 की। कि वो खत्म हो गई ना। और वो खाली बोतल लेके के, चलो, घर चलते हैं। वो घर का ना चला, जब दिमाग में ही मेरी बेबे चल रही, क्यों कंटरे उठ रहे हैं? बात दिमाग में बात चमकी फेर। उस समय आपस ऐसी के क्यों उठ रखे थे? अगला बात सुनो भाई, इतने बोया करो जितने खुद कट जाओ, मैं नहीं आऊंगा तुम तक। गाड़ी में तो नन्यू करे तो सारा सगा हुआ है। ये तेरी बेबे को गाड़ी छोड़ा। ये संस्कृति इसलिए। पहले हम क्या करती, हमारी दादी, परदादी, मुन्ना वाला भी साला दादा छाती में लाता थी। ये तो संस्कृति हुई। अब भाई फिर मारो, फिर आप कम होना ना, कम हुआ है, बड़ी बीमारी के अंदर। बेचारे का जी नहीं लग रहा है। एक छोरी आ गई, बोली, "यार माँ।" बोले, "बता, के कहना सै?" "ये बेटा, के कहना सै? वो तो ना मरण मरणा, जीण में राम खाता ही कोन्या।" बोले, "तो भेजा?" बोला, "भेजा।" वो छोरी चली गई। बोली, "दादा, ठीक ठाक है?" बोले, "कुर्सी है।" वो दादा, मेरी तो याददाश्त भी जाती रही। मैं भी छोटी भूल गया। बोले, "याद है बेटी।" घर बार की समझ है, कैसा है दादा? वो ब्याही थी, 1 साल में मर गया, अब मेरा ही कोई ना तने। बोले, "बेटी, मन नहीं दे रहा था।" बोला, "फिर?" बोला, "फिर के? जेठ को तोड़ा दिया था।" बोले, "फिर तो चाहे काम ठीक चल रहा था, 1.5 साल का हो भी जाता रहा।" बोले, "फिर तो चाहे काम ठीक चल रहा था, ये और काटा दिया।" बोला, "फिर?" बोला, "फिर के, 6 महीने में हो भी जाता रहा।" बूढ़े के छो पड़ गया, बोले, "बेटी, 2-4 दिन मेरा और ले, मेरा भी काम कर।" यो भी तुमने के मैं कहे बिना मानना नहीं। वो एक म्हारा ड्राइवर था रौला, उसकी बहू बीमार होगी और उसमें बड़ा थोड़ा ज्ञान था, सारे के एक्सरे वैक्सरे सब कर लिया, पर सर का दर्द जाए ना। डॉक्टर भी न्यू बोले, वो बीमारी नहीं पाई। मखा भाई के करां, इसने घरां ले चाल, और के करां, वाले नहीं मानते, तो डॉक्टर भी जवाब दे गए, घरां ले चाल। न्यू बोला, तो एक काम और कर ले। मखा के? बोला, इसका पोस्टमार्टम करवा के देख ले। उन्होंने नहीं बोला, सौदा के हो। तो दूसरी कली में हूँ पुलिस में बेशक था, पर भाई छल नहीं था माणस। एक बार छोटी कंपटीशन होण लाग रहा, और उड़ै विन्नू चौधरी गेल्यां कर दिया उसका नंबर। जब गा लिया ना, बारह की नीति छुट्टी के दिन पूरे हो गए, तो वहाँ विन्नू चौधरी खड़ी होकर न्यू कहण लागी, देखे तन्नै जाणा नहीं है और कोई जरूरत नहीं है फौज की, सुण ले मेरी बात, जाणा ही नहीं है। न्यू कहते, न्यू बोले, अच्छा है। जाओ भाई, इसा माणस था म्हारा डब्बी। एक भजन आप लोगों के बीच में, भजन ला लो। स्वर्गीय बाबूराम दहिया के नाम से 100 रुपये से मान सम्मान करते हैं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। यो मंजीत चौका बहुत बढ़िया करे इतना, आज इसका भी बहुत बहुत धन्यवाद। या भी शुरुआत अच्छी करी है। और भाई देखो, याद भी करना चाहिए, जो माणस थोड़ा बहुत अपने लिए काम कर गया, उसने थोड़ा याद भी कर लेना तो बहुत अच्छी बात होती है। और इसने बहुत बेहतरीन काम करा, हम इसका बहुत बहुत धन्यवाद करते हैं। धन्यवाद और धन्यवाद। एक न्यू बोला रे, बहुत बुरा जमाना आया। बोला, भाई किसा आया? न्यू बोला, ले सुन ले, मैं बताता हूँ किसा जमाना आएगा। कति चाला पाट गया। इस रागनी में सुनिए, नई रागनी बिल्कुल आपके सामने। हेलो। पानी ही मान रहा हूँ। अपन दे पाछे भी मरा, वो डाला है, वो लगा है। तुझे पाछे फिर के मैं बोलो। जयंती पर हम आए हैं। हाँ, मेरी है तो राकेश मंत्री की, दादा रवि जी है। मतलब पढ़ाई तो थोड़ी मोड़ी चलती रह रहे, पर राकेश की उसकी है ना, रंग काट में ज्यादा होया करती। अरे ये भी यादगारी के आदमी है। और फरीदाबाद कंपटीशन में दादर वो सीख सी दे के, बोला, ऐसी रागनी गाऊंगा, न्यूए गा। और तो उठनी पड़ना चाहिए। नान तो स्याणा था। न्यू बोला, दादा, क्या सीख से तू जगह दे के गाण लाग जा, मेरा मुकाबला नहीं होगा। तो कर दिया इस काम में। बहुत ही बढ़िया। सब आपस में करया कर भाई, सही से कर। पड़ोसी आवे ने पर रुक्का मारे। ए बिना गरम शीशा पूछाइए। मैं देखी। थोड़ी बार में फेर आए दूसरे पड़ोसी, फेर रुक्का मारे। ए बोले, गरम शीशा पहुंचाइए, भीतर तो बड़ी पहुंचाई थी रे। ए बोले, या तो सीळी होगी, अरे ताई, भीतर तो उस ससुर में बड़ी। न्यू बोली, बेटा भीतर रसोई में आ जा, तेरे मुंह में छान दूंगी। एक भाई आदत भाभी गजब है, दूसरी कली में कैसे? एक भाई भाई, एक पंडित जी ने बता दी, भाई सारा भार उतर जागा करड़ा, अर करड़ाई कसूती चढ़ रही है, तू न्यू करे। अब जी को जतन बताओ, अगर न्यू कर भाई, तू सात कमीणां ने जिमा दे। बोले, जी काची बताओ जी। बोले, हाँ, सात कमीणां ने जिमा दे। उन्ने सोची, भाई न्यू क्यूकर तो होगा। गाम के जड़ में चौकी जुगा, 7 बजे साढ़े ड्यूटी थी। उन ताईं न्योता दे दिया। अब जी जीमण चालो। वो जब जीमण चाले, जब वो पहुंचे, न्यू कहण लग गया एक पुलिस वाला उसने, हाँ भाई, और कोई जीमण नहीं आंदा, तन्ने म्हारा ही न्योता क्यूकर दिया भाई? न्यू बोला जी, एक पंडित जी ने न्यू कही थी, सात कमीणां ने जिमा दे। न्यू बोला रै उल्लू के पट्ठे, तू हमने सातां ल्या, दो बिजली आळां ने ले आंदा। पानी दे दो खेत में। और सारा वो पांच-चार कोसे लिए होती भी, और खेत में चले गए पानी देण, लाइट आई नहीं। ये सापदन बाट देखी, अपना होक्के भर भर पिए गए। 4 बजे से उनका एक नई बहू आ रही, उसकी ड्यूटी लगा दे, तो चाह दिया को जाना। जो 5 बजे से चाह लेकर पहुंची खेत में, और वो कोठड़े में पैर धरया, इतने में वहां धरते भीतर इतने में लाइट आई। और वो भीतरले बूढ़े ने मारा, रुका है, तो दूसरा बूढ़ा मांग धरता है दूर सी। न्यू बोला, "रे साले, लाइट तो आगी, पर छोरी छोरी की तो आप गई।" वरना ही को उठी बात जा डर लाग रही। उन्ने सोची के तो मन ना कहे। वो साइड ने चाह धर कर और कोठड़े का बाहर निकली, मैंने वो गेल वाला ही चली गई। न्यू बोला, "यार, छोरी छोरी की सापत ना पाट में था, आई क्या तो उल्टी गई।" वो दूसरा रुक्का मारने बोला, "भाई, मेरे तो पाछे में खराब है।" अब दोनों पुराने खलीफा हैं। अरे डॉक्टर धोरै जाके, न्यू बोला जी करड़ी बीमारी है। न्यू बोला भाई किसी बीमारी है? बोला जी बताने की तो कोन्या। बोला भाई बतानी पड़ेगी। न्यू बोला जी कांच लग रहा है। डॉक्टर भी उठा, न्यू बोला कितनी की? न्यू दो पर भी एक, न्यू बोला जी इतनी। न्यू बोला कोई दिक्कत नहीं है, इतनी तो मेरी भी लग रहा है। ना कर सकती थी, बाहर घूमण जाया करती, तो घर घर में हो गया यो काम। आपने मोदी जी ने घर घर में करवा दिया यो काम। ना तो बाहर जाया करती है घूमण। अरे घूमण बैठती है। अच्छा यार, क्या दबा रहा है? जब भी कौन दारू में बैठा करती, दारू बाजी वाले जी में। अरे बैठी, अरे उनका खाती, छुट्टी करके आ गई। अरे आए, अंधेरा हो रहा था, छुट्टी करके आए, 1 बजे खड़ी होगी। ये मैं खाती है। तो उनमें एक स्याणी थी, वो बोली के खाती है तो वे, आखा, बोली बैठी रहो, घर के दिक्कत है। ये तो दिन में भी सूट बांध के देखा करे, इन्हें क्या दिक्कत है? तो आइए, इस तरह से ये बन जाते हैं। इस टूटे फूटे कलाकार, आपका पुराना कलाकार पवन दहिया जी, आप सुन। और मेरे जान से पहले न्यू कहण लगे, बोले, भूंडा बोलेगा। मैं कहा, ना बोलूं, अरे ना बोलूं। अब मेरा छाप इसी लाग रही है, मेरा तो जानिए का छाप या लाग रही थी। सुनील के भी ये छाप थी, वो तो भाई स्वर्गवासी हो गया। मेरा भी ये लाग रही है। न्यू बोले, एक आया मैं, न्यू बोले, "रे पवन, घणा कमजोर हो गया।" मैं जो करके हूँ तो ठीक सूं। हाँ, इतना हो गया। तो भाई ये हंसना हंसाना जिंदगी है। हंसने से शरीर की कई बीमारियां दूर हो जाती हैं। मतलब, ताली बजाया करो, ताली बजाया करो, मेरे लिए नहीं मत बजाओ। कलाकारां की बजा दिया करो, ताली बजाने से खाज की बीमारी नहीं होती। तो भाइयों, वो क्या होया, एक का ब्याह हो गया और करवा चौथ का त्योहार आ गया। अरे सारी लुगाई लाल सिंदूर भरे, एक जणी मरी बटी हरा काढ रही, हरा सिंदूर भरे। वा न्यू बोली, "ये तन्ने शर्म नहीं आती? हरा भर रही।" तो बोली, "ये मजबूरी सै।" बोला के? बोला, "लोग रेल चलावै हैं।" बोला, "फिर?" बोला, "हरी झंडी देखे बिना आगे सरकता ही कोनी।" तो भाई, ऐसा है, जैसा भाई मौका देंगे, के बीच में सुनाता रहूंगा। कहेगा, हाँ जी। भाई, कुछ साजंदे थोड़े लोग नाम जा रहे, चाय पानी पीते होंगे, वहाँ आ जाएगा ना, वो सुना देंगे कि मैंने मोल लिया है। ये इसने मुंह में दे लूं, मतलब। भाई, ये भी वो हाथ में लेने वाला मेरा सिस्टम नहीं भाई, ये ले लिया है। पर उसा जो स्टैंड माइक था, उसमें तो प्रोग्राम करया करते। ना हो लिया है इनका काम। और ये हमारे से सीनियर भाई, ये नहीं संभालेगा तो कौन संभालेगा? इतने ये बैठे, इतना हम बालक सां ना, फिर भी हम बुजुर्ग हो जाएंगे। और बुजुर्ग के भाई महाराज भी जब मैं हाँ हो लिया, ना मान तू, हम भी सरपंची में भी उतरे ओड़ हो रहे हैं, और उतरे ओड़ का रोड़ा भाई सारा। इब तो बस अपना काम हाथ चला रहे हैं, कई ढाल की बीमारी हो जाए शरीर में, चलिए तो फिर बताओ पर। नंबर कार्ड दे, मेरा नंबर कार्ड इस बात तक रहा था कि भाई वो दो भजन त्यार वो बोल दिए, मेरा फलाना हो गया, फलाना हो गया। भीमा पहलवान के ना तो वो फिर की वो एक घणा खाया करता और उसका न्योता आ गया, न्योता आ गया, दिन में चला गया। और वो लाडुआ की डालड़ी लेके आया, बोला, "के धर दूं भाई?" मैं बोला, "क्यों चक्कर काटा, घड़ी घड़ी मेरे ताजे नहीं सै।" वो डालड़ी पूरी ना थी, लाडुआ की, वो पत्ता पर वाली। सज सज करके खा गया उनने। फिर जलेबी वाला आ गया, बोला, "भाई, के धर दूं?" बोला, "देख ले, हिसाब अलग है।" वो चार जोड़े धर गया, बोला, "आठ जलेबी एक बदल।" सज सज करके उनने भी खा गया। फिर साग वाला आया, बोला, "साग पूरी देगा?" बोला, "एक और जलेबी दे।" अरे जलेबी वाले आइए भाई, इस भाई को और धरिए। आठ फेर धर गया, उनने भी खा गया। फिर बोला, "इब तक आलू साग पूरी?" बोला, "एक और जलेबी दो।" ये बूढ़ा देखा बैठा, अब ये तो करना हुक्म दिया जलेबी आ गया। इब न्यून तो दो जलेबी वाला आया, और न्यून तो क्या बूढ़ा उठ्या। और जब वो जलेबी धर ली ना, बूढ़ा उसका मार के गोदी में थप्पड़ ने मारा, बहुत छोरी छोड़ के उठ ले, छोरी आगे बांधन की भी छोड़ लगा, ना छोड़ लगा। बांधन की बांधन, सारी आगे खा के, ये चुटकुले भी न्यूए बने हैं। वो न्यूए एक इसा एक खतरनाक माणस था। अर वो बोल्या, राह बूझण लाग रहा। अर एक अमीषा पूनिया जिसी न्यूए दामण सा पहर री अर बथुआ लाग री तोड़ण नै। न्यू खोडी हो बथुआ तोड़े, दामण पहर री। वो बोल्या जी, बोल्या, ओ भाई। हसनगढ़ की बात है। राम, राम, राम। इबा भी बथुआ तोड़ती तोड़ती बोली, यो रहा मेरे पाछे नै बोल्या। इब वो था इसका ऊपर का जो करियो कोशिश पूरी कर रहा था। पाछे नै जाके घाघरा ठा के बोला, "साधु क्या कोई आए है के?" ये तो भाई खतरनाक माणस है हमेशा। भाई, एक वकील धोरै जाके न्यू बोल्या जी, जै किसे का पाळ्या कुत्ता, पालतू कुत्ता किसे का दूध पी जाए तो इसका के इलाज है? अक भाई कुत्ता है ना, उसके रुपये देने चाहिए। कानून कह है, अक जो कुत्ता नै पाल रहा हो, उस हलवाई के रुपये देगा। बोल्या जी, मेरा 2 किलो दूध पी गया कुत्ता। बोल्या किसका था? बोल्या आपका। हलवाई न्यू बोल्या, कोई बात नहीं, 2 किलो दूध के कै रुपये होगे? बोल्या जी, 150 रुपये। न्यू बोल्या, एक वकील पै सलाह लेण की फीस 500 है, 150 काट के 350। जी, जी। अब वो भी आवे, उसका गाल के ऊपर दे दी, वो भी चला फिर। न्यू करके उसका ना, और मुंह तो रानी का बुढ़िया भी बड़ी पकड़ा ना, कि अभी मुंह का मुंह लावा यो क्या भाई? क्या नाम सुना? मुंह में बड़े बदलाव। आता हूँ। बोले, फिर वो काम कर दिया ना, बोले, इतना भी ना। बोले, इतना सादा ना। जमने जम कहीं जाएंगी। इनकी इसी आदत हो, छोटा बालक हो, नई नई ब्याही आवे। जब तक न्यू कहेंगी, "ए जी, कहाँ जा रहे हो?" अर और उपरांत हो जाए, न्यू कहेंगी, "किता हाथ है, किता है?" अर गाभरू बालक होते न्यू कहेंगी, "मुझे रे डैड ने कित चाल्या।" तो भाई, वो काम खतरनाक है, दिमाग बिगाड़ने की मशीन नहीं आए है। हाँ, तीसरी कली में क्या था भला? तो क्या है, एक गांव में गड़बड़ बन गई कि रुकिए भाई। वो होता क्या है, पंचायत होगी, एक किसी ने कोई कुछ गलत काम कर दिया होगा उन्हें, तो फिर टोटली पंचायत हुई। पंचायत में तो आदमी भेजा, "ले जाओ रे फलाने ने बुला के ले आओ।" आया। फिर एक जना उठ गया ना, बोला, "इसने छोड़ो।" बोला, "गांव के सुधार कार्य के बारे में ना पूछते तुम?" बोला, "गांव का सुधार कार्य के?" एक जना उठा, बोला, "भाई, नाली गली पक्की होनी चाहिए, लाइट लगनी चाहिए।" वो माणस का तो घूंट मारे बैठा। ने बोला, "यो के फैसला है? कोई सा कानून को नहीं फैसले ना। असली फैसला तो तुम करते ही कोन्या।" के? "ये बहन जो पाथी बहुत लेट आवा है, इनका राह करो ना कुछ।" बोले, "भाई, पहला चिट्ठी भेजा करेंगे।" अरे भाई, तुम एक आदमी ने पहले भेज दे, भाई, टाइम से आया करो। तो बोला, "ना, मेरे पसंद ना है ये फैसला।" बोले, "फिर तू बता दे।" बोले, "मेरे हिसाब से तो ये भाथी भी गाम के होने चाहिए।" तो ये इस तरह ये बन जाते हैं। तो भाई, आगामी कार्यक्रम, लो भाई। भाई, एक बार जोरदार ताली होनी चाहिए, जोरदार ताली। एक सेकंड लगा के देख। बोला, "दादा, तू बड़ा हो गया।" भाई, वो संतरा बोला, खाता हो। अरे, संतरी बोला तो। भाई, इस प्रकार की बात थोड़ी थोड़ी लोग जो भी कहा करता हूँ, कहा के कहते। रोळा हो रहा था, सबने समझा लिया। माने ना गाम गुआंढ की, 12 की पंचायत होली, सात की पंचायत होली, माने ना। ना माने तो एक और टोह्या जो अच्छा पंचायती था बोलण वाला, बोला, "भाई, हमने तो फंटू ढोलिया, मानता कोई ना।" ये जवाब है। अगला ना पहलू लगे। हाँ, कितना बोका है। देखा जी लोग आई थी क्या करे? आई तू तो बहुत माड़ी हो रही है। क्या करूँ बेबे, प्रॉपर्टी सूट ना कर दी। तब पंचायत होली। उनका बोले, "भाई, तू चाल एक बार।" बोले, "मैं चलो देखूंगा भाई।" लेके अगले बार में गाड़ी ठंडी, वो होका भरे बैठा, अगला तो माने ना था। होका भरे बैठा, वो तो जिसने लेके इतना फैसले खातिर, वो गाड़ी में तला भी उतरा, नहीं उतरा, उल्टा नहीं बोला, "बैठो गाड़ी में।" बोले, "के?" बोले, "यो नहीं मानना करता, किसा?" बोले, "अरे, यार, ये बात होई।" बोला, "होए ना, फैसला जो माने कोई ना।" बोले, "अरे, तो बतला के देख ले।" ये बोला, "बतला के के देखना, यो नहीं मानना करता।" बोला, "क्यों?" "अरे, ये सारा राम जी ना मान रहा।" बोला, "क्यों?" "अरे, धोले बाल हो रहे, काले करे बैठा।" यो ना माने, तू हो। ए भाई, ईसाई हो रहा है यो भी। यो राम जी ना मान रहा, बस इतना है। तो आइए। दारू पी रहा था और वो शहर में बड़ रहा, तो इसे रे नहीं सोची खाना खाना जरूरी है। आजकल ऐसा काम हो रहा है, होटलों को भी नए नए बल्ब ला रखे हैं और भाई इसे रंग बिरंगे थाने में भी ला रखे हैं। उसने सोची, थाने में बढ़िया नहीं सोची होटल है। और जब जाके उड़े दूर ते शीशा की तरह से तो सब बैठे और दूर ते रुक्का मारा, "ओए खाटू, ओए खाटू, दो मिसी रोटी मटर पनीर लिया।" थानेदार ने सोची, "अच्छा था, पाया हुआ है।" 2 मिनट पाछे फेर कर दिया, "ओए खाटू, सुनता नहीं, दो मिसी रोटी मटर पनीर लिया।" थानेदार ने उड़े कहीं बैठाया और दोरा इनमें दो मारे चूतड़ा, भाग, भाग। अरे न्यू कूल्हे में पकड़ के ने बोला, "हाँ भाई, न्यू मारोगे तो थारा कूणा होगा।" और लाला जी तो तड़के जाके दुकान खोल रहे। हर दाड़ू जुगू थी। और वो चौधरी तो जाते, बोला, "दे दी बुआई।" लाला जी के भड़क बड़े। सांझ को तो दुकान बनावे। बोला, "भेड़ दिया ताला।" आपस में दोनों की कहा सुनी का सुना, लड़ाई माच गई। और लाला जी का 5 किलो बांट के आया। चौधरी को क्या पाया? लात मार के दिया, क्या बोलता है? चौधरी ने 2 किलो खाएगा, बैठ मारे के वो क्या है? वो बड़ा ला गया 2 किलो वाला। लाला जी रोना गया। और चौधरी बोला, "देख, शर्मा क्यों बड़ा हो गया? 3 किलो फालतू मारा, 2 किलो ला गया।" न्यू कहे ओ भाई राकेश। के बोला, जल्दी जल्दी अब दिखे। भाई, म्हारा नहीं में जो यो बीच वाला सिस्टम था, वो इसका धर्म है कि जाति। इन्होंने ऊंचा पर सड़ेगा, ऊपर पर सड़ेगा, ठीक है। तो इतने सुंदर काट गाड़ी में खाना नहीं करे, तो सारा सजा हुआ है। ये तेरी बेबे को डाल छोड़ा। है मेरे, यह संस्कृति इसलिए। पहले हमने जाती, हमारी दादी, परदादी, मुन्ना वाला भी साला दादा छाती में लाता था। ये तो संस्कृति हुई। अब भाई फिर मारो, फिर आप कम होना था, कम हुआ है, बल्कि मारी गई ना। इनके पंचायत का झगड़ा कर था ना, वो एक छोरी ब्याह रखी, और उसका जेठ ना साला आई करे। ये वो का माणस होगा, वो तंग आई तो करेगा। पंचायत होगी, मैंने छोरी ने बहुत तंग रखा है। पंचायत होगी, पंचायत होगी भाई, फैसला करो। वो पंचायत छाट दिए। अब भाई तुम करो फैसला। बोला भाई तो फैसला करके जाएंगे, मान्य होगा ना, बोला। वो छाट में पहुंचे। साइड पे 5 मिनट बतला के और उल्टे आ गए। बोला, कर दिया फैसला भाई। बोला, के? अब मानोगे ना? अब मानोगे भाई, जब खड़े में छोड़ रखी बात। तो बोला, कर दिया फैसला। बोला, के? अब या छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। बोला, भाई, बड़ा फैसला सुनायो तो निमटा दिया काम है। और निमटा काम करा के, इब राम ते छोरी की माँ ने किलकी मारी, क्या फैसला करके आए? कर दिया, रोला मिट गया। वो छोरी 6 महीने जेठ करेगी, 6 महीने बटेऊ करेगी। अरे वो छोरी की माँ ने की, "ए, नाश कर दिया तुमने तो।" मैं क्यों करूँ? मन्ने भी तो थोड़े दिन छोरी चाहिए, टाइम चाहिए उसका। बड़ा छाड़ा हो। उल्टे फिर पहुंचे, फिर पंचायत होगी। बोला, भाई, वो छोरी की बात की होगी, फैसला तो कुछ बदलो। वो फिर गए छात पे, और उल्टे आए, बोला, कर दिया फैसला? बोला, कर दिया भाई। वो छोरी की माँ की भी सोच रही के अब भाई 3 महीने इस बटेऊ वाले काट दिए, जेठ के छह के छह रख दिए। 3 महीने बटेऊ वाले ना, वो छोरी की माँ तो भाई, वो म्हारे 3 महीने में छोरी आने काट दिए। ऐसा छोरी, ये छोरे का ब्याह। और वो पांच वाला ने घर चला गया। और पांच वाला की पूरी पर जो 20 माणस आई। और माणस 20 ना आधा भर ली। और बोले एक माणस की कसर रहेगी। और जो दिख रहा पूरे 21 ले आए हैं। एक वो अंदर था गाँव में बात हुआ, बोला, "चार तेरी भी दिहाड़ी बनवा जाऊँ।" मैंने अपना बचाना तो बच गया था। मेरा बचाना की कसर आता तो घना दे देंगे, इतना हमको बुझ जाते। मेरा उसकी भी रह शरीर कर लिए। वो करवा के खवा जाओ, सही बात। बाप की बेटी। अरे जेठ को तो करवा होगा। मैंने भी बोला था, एक समय नहीं आया, जो मुंह नहीं करे, बस। वो बैठ कर दिया, पर जाए, मैंने जब मन में कहा, जब चोर को चोरी को देख, सफाई से कर, वो भी खा गया। वो एक शराबी को उठा मारा, सारे ही पाई देता हो। और उस दौरान ना, वो सुना सुना, मेरा बात चावल हो भाई। बोलो, क्या भाई, बोला। बस वो तो बताओ है। वो तो हाथ जोड़ के खड़ा था, मैं तो तेरे सामने मारा तो सैलून पास आएगी ना बात। पर तब हम मारा था गाना पे। मेरा भाई पंडित जी मंत्र उच्चारण करण लाग रहा, खटाखट खटाखट ईसा सूरज बैठा, जो वो कोढ़िया थी ना, उसका पाँव उसर गया, उसने पाद मार दिया। सारे बराती हंसण लाग गए, फट, फट, फट। पंडित जी ने बात सोची, गड़बड़ होगी। बोला, "डटो, डटो, डटो, ऐसे नहीं करना, ये सोण होता है, इसका मतलब है पहला छोरा होगा।" उसका तो थोड़ी देर बाद पाछे फिर पेट में बादल है उनके। न्यू बोली, "दादा, एक सोण और करूं?" न्यू बोला, "बेटी चोद की पहले न पाया चाल लेंगे।" ओ एक मरे सी डूब मरे डिग्गी में। वो काढ लिया। बैठे मरे सी उसके धोरे। फिर एक चौधरी साहब आया, स्याणा आपणे के। न्यू बोला, "मरे सी हो, थामने मरणा भी ना था। पांच गामां की डक्की। बोल्या यो पाणी खराब कर दिया, किते रेल तले, किते बस की टक्कर में आके मर जांदे। और वो समझे नहीं है बाबू रेल तले कट रहा था पहला। हमने ऐसी पकड़ के बात ने, तो बोला, बात सुण ले चौधरी साहब, म्हारी तो नरम कौम है, हम तो पाणी पूणी में डूब के मर जां, रेल की टक्कर तो थाम ले इसको। वो बैन कर दिया करता चोरी चकारी। देखो, चोरी चकारी होगी, थानेदार ने कब्जे कर दिया सारे, वो बच गया। तो बोला, भाई, यो खावना मुश्किल है ना, सांझ का दबिश दो इस पर। हरामजादे ने सांझ का पकड़ो, तो 9-10 बजे जब खावेगा, इतना दिन में ना खावे। एक थानेदार ने एक अपने दो चार सिपाही हवलदार है, और वो पहुंच गया, और वो बैठक में पा गया बैठा। पा गया तो बोला, बढ़िया काम। बोला, चल, कई केस हो रहे, थाने में चल। बोला, दरोगा जी, क्यों रात में तंग करो, हम लोग तड़के ही आ जाते। वो सिपाही बोला जी, पर देख रे, हमारा जो ये चालू है। और कई दिन में ध्यान ही में करे, फिर चल गया। फिर बोला जी कि फिर एक लड़की भी आई, बोला जी, न्यू करो, फिर आ रहे हो तो कोई के रोटी खा लो, रोटी बनवा दो। अरे नहीं, नहीं, राम जाते मुख में लेकर नहीं गया। सिपाही ने इशारा करा, बोला जी, लांगरी भी रख चुकी जा रहा है, फिर काम में रोटी आ रही है। होटल की बंद पाओ गई बे, बोला, ठीक है। बोला, जा, जा, गया। इबे थानेदार का फिर भी नहीं मानना रहा, आगे देख के गया। वो चाल पड़ा, पर, पर थोड़ा काम देख, कम लो, निकल गया, हो गया उसको। और वो कहा गया, और का हाथ मारे, बीरबानी ने बोला, सुनो, स्वामी के। बोली, के? अब के, के पंचा टेढ़ा की रोटी बनाई है बेटा। अब बोलो, बोलो, थानेदारी। थानेदार बोले, ए बना, टेढ़ा पंचा बनाइए, पहले पंचा को टेढ़ा की बना दे। भाई, नरम समझ, ठीक है, बोले, नरम। और